जोहार संगी मन, मैं उरांव सर रावरे मन के स्वागत करत हूँ आज का नागपुरी क्लास में। तो जैसे रावरे के पता है कि जे जे भी पेपर 2 में अर्थात लैंग्वेज पेपर नागपुरी ले है से कर ले यह महत्वपूर्ण क्लास है। चाहे रावरे झारखंड उत्पाद सिपाही की तैयारी करत ही, झारखंड पुलिस की तैयारी करत ही, या झारखंड दरोगा की तैयारी करत ही, या क्षेत्रीय कार्यकर्ता के तैयारी करती, जेकर में भी रावरे नागपुरी ले ही सेकर में ई पढ़ के है, यानी कि नागपुरी के व्याकरण सबे ले जरूरत है। और भविष्य में भी जे एसएससी द्वारा संचालित जितना भी एग्जाम होवे लायक है या होवी, सेकर में जे भी नागपुरी ले हा सेकर ले नागपुरी के ग्रामर जरूरी है। और आज के क्लास ग्रामर से ही आधारित है वचन, ठीक है। तो रावरे के बताए देव कि अगर झारखंड उत्पाद सिपाही में जे नागपुरी ले हा से मन के ग्रामर के अलावा भी का पढ़े के और एक ठो किताब पढ़े के मंजर भाग 2, ठीक है। और मोर जगह मंजर भाग 2 कर किताब भी है, सिलेबस ही है, तो सिलेबस से एक भी क्वेश्चन मैं छोड़े वाला नहीं हूँ। सिलेबस के सिलेबस बाय एकदम आराम से पढ़ाए वाला हूँ। रावरे मन के बस बने रहे के का कि ये उरांव सर ट्यूटोरियल से जुड़ल रहे के, उकर बाद रावरे के कोई भी सिलेबस छूटी नहीं। जब तक रावरे के एग्जाम हुई तब तक सिलेबस कंप्लीट हुई, फिर रावरे गर्दा मचाई देव, एकदम पास कर जाओ और रावरे के नौकरी लग जाए, ठीक है। चलो आज हम देखब का वचन, वचन के कहल जाएला, ठीक है। वचन परिभाषा ओकर का है, संज्ञा, सर्वनाम, विशेषण चाहे क्रिया कर जौन रूप से संख्या गिनती कर बोध होवे उके वचन कहल जाएला। यानी कि संज्ञा, सर्वनाम, विशेषण चाहे क्रिया के जिस शब्द से संख्या का बोध होता है उसे वचन कहते हैं। आगे हमरे देखब नागपुरी में वचन कई गो होवेला, ठीक है। नागपुरी में वचन 2 गो होवेला, एक वचन और बहुवचन। हिंदी लखे नागपुरी में भी वचन 2 गो होवेला, हिंदी में भी एक वचन 2 वचन, एक वचन बहुवचन 2 गो होवेला, से लखे नागपुरी में भी होवेला। अब हमरे देखब कि एक वचन के कहल जाएला, ठीक है। एक वचन के कहल जाएला तो जौन शब्द से एकला चीज, जीव चाहे काम कर बोध होवेला उके एक वचन कहल जाएला। जैसे कि छुआ, ढोढ़ा, लांभा। छुआ के कहिल छोट बच्चा के हमीन छुआ कहिला। ढोढ़ा जे छोट जे है नदी जे है नाला जैसन है ओके हमीन ढोढ़ा कहिला। लांभा के कहिला, लांभा खरगोश के कहल जाएला। रावरे मन सब गांव घर से बिलोंग करेला तो इतना तो जानते हो, ठीक है। इकर अर्थ भी डायरेक्ट पूछे रावरे पिछले जे हो रहे एग्जाम से एकर में देखब तो इकर अर्थ भी डायरेक्ट पूछेल कि ढोढ़ा माने का होएला, इस टाइप से इकर अर्थ के भी रावरे के जाने के, ठीक है। देखू दूसरा में का कहते कि बहुवचन के कहल जाएला तो जौन शब्द से एक से बगरा चीज, जीव चाहे काम कर बोध होवे उके बहुवचन कहल जाएला। जैसे छुआ मन, घर मन, किताब मन, पिलुआ मन। छुआ मन मतलब ढेरे ज़्यादा बच्चा मन के का कहल जाएगा, छुआ मन कहल जाए। और बहुत ज़्यादा घर रही से का कहल जाए, घर मन। ढेरे ज़्यादा किताब मन है से का कहल जाए, किताब मन। पिलुआ मन, बहुत ज़्यादा पिलुआ मन है ओके पिलुआ मन कहल जाएला, ठीक है। तो पिलुआ के कहल जाएला, गांव घर का की तो जानत होबे, सब्जी भाजी में जे एगो कीड़ा नहीं लाग जाएला, इस तरह से जैसन भी रही टेढ़ो मेढ़ो ओके का कहल जाएला, पिलुआ, पिलुआ मन, ठीक है। यानी कि छोट एगो कीड़ा है, इके रावरे के बुझे के होई। बाकी तो छुआ मन, घर मन, किताब मन रावरे बुझते ही। चलू आगे बढ़त ही। ई जो है ई वाला बहुत जरूरी जाने के कि एक वचन से बहुवचन बनाए का नियम, इके जानल बिना रावरे के दिक्कत हो जाए, ठीक है। तो नियम इकर में बहुत सारा है, बहुत तरीका से हमीन जे है कि एक वचन से बहुवचन के बनाए सकीला, ठीक है। जैसे नागपुरी में एक वचन से बहुवचन बनाए के बहुत सरल है, बहुत आसान है। कोनवे चीज, जीज चाहे काम कर संगे मन प्रत्यय लगाए के बहुवचन बनायल जाएला। प्रत्यय लगाए के कहत है माने कोई भी शब्द में आगे से जो जुड़ल है से शब्द के हम का कहिला, और पीछे से जुड़ल के का कहिला, ठीक है। ये रावरे के जाने के, तो पीछे से जुड़ल रहेला से शब्द के हम प्रत्यय कहिला। तो कोई भी जीव, चीज चाहे काम कर पीछे में जो शब्द जुड़ल है सेकर में इसे के प्रत्यय कहन, से के लगाए के हम बहुवचन बनाए सकीला। जैसे देख लो यहाँ आदमी, आदमी में बहुवचन बनाए के तो हो जाए रौरे के का आदमी मन, तो यहाँ पर मन का है के प्रत्यय है के, ठीक है। आदमी में मन जोड़ देली तो हो गया आदमी मन, यानी कि बहुवचन हो गया। गरु, गरु में मने जोड़ देली तो हो गया का गरु मने, यानी कि बहुवचन। पखना यानी कि पत्थल, पत्थल में पखना मन जोड़ देली यानी कि ई हो गया बहुवचन। गछ माने पेड़, गछ में गछ मन जोड़ देली तो हो गया बहुवचन, ठीक है। आदमी में मन जोड़ देली आदमी मन, गरु में मने जोड़ देली गरु मने, पखना में पखना मन जोड़ देली तो हो गया कि बहुवचन। देखो अर्थ तो जानते, आदमी मतलब मनुष्य, गरु मतलब बैल, पखना मतलब पत्थर, गछ मतलब पेड़। इसके भी रावरे के जाने के। और ध्यान से देखब कैसे कैसे बनेला बहुवचन। देखो, नागपुरी में मने लगाइयो के बहुवचन बनाल जाएला, यानी कि उकर में जे शब्द है सेकर में मने जोड़ दब तो का बन जाए? बहुवचन। जैसे एक वचन में है आदमी, इकर में हम मने जोड़ देली, आदमी मने, ई हो गेलक बहुवचन। गरु एक वचन है, उकर में मने जोड़ देली, गरु मने, तो हो गेलक कि बहुवचन। ठीक है। पखना एक वचन है, इकर में हम जोड़ देली मने, तो हो गेलक पखना मने बहुवचन। गछ, इकर में मने जोड़ देली तो हो गेलक गछ मने, ई बन गेलक रावरे के बहुवचन। ठीक है। तो इस तरह से है, नागपुरी में बहुत ही सरल है बहुवचन बनाए। रावरे एक बार अगर ध्यान से पढ़ब तो जिंदगी में दोबारा पढ़े के जरूरत है ना। कितना सरल है, हिंदी से भी ज़्यादा सरल तो नागपुरी में है रावरे के बहुवचन बनाए। अब तीसरा में देखू, नागपुरी में झन या झने लगाए के बहुवचन बनाल जाएला। जैसे रावरे के बता देती, का हो गेलक? दुई झने, कई झने, ई बहुवचन ई बनल है। ठीक है। जैसे रावरे के बताती, इकर में झन भी लगाब तो भी बन जाए। जैसे लिखू दुई झन, ई भी बहुवचन होलक। दुई झने, ई भी बहुवचन होलक। कई झने, ई बहुवचन होलक। ई के हम लिख सकत रही कई झन, कई झन, ई भी बहुवचन हके। तो झन या झने लगाए के भी हम का है कि एक वचन से बहुवचन बनाए सकीला। लेकिन यहाँ पर रावरे के एक बात विशेष ध्यान दे पड़ी कि हियाँ आदमी जाइत कर बोध का प्रधानता रहेला। झन और झने लगाए के बहुवचन जहाँ भी बनाल जाएला, वहाँ आदमी मन कर विशेषकर बोध रहेला। ठीक है। खास करके आदमी ले कहे माने एक ले बगरा आदमी ले करल जाएला झन और झने। ठीक है। आदमी ले, जानवर या वस्तु मन ले कम। ठीक है। और दूसरा तरीका देखा थे हमिन का है बहुवचन बनाए कर। देखो, इकर में नागपुरी में संज्ञा शब्द कर संगे सोब लगाए के, का लगाए के? सोब लगाए के एक वचन से बहुवचन बनाए जा सकेला। जैसे आदमी एक वचन है, उकर में सोब लगाए दिली तो सब आदमी बहुवचन हो गेलक। जनाना एक वचन है, उकर में सोब लगाए दिली तो का हो गेलक? बहुवचन। कचिया एक वचन है, उकर में सोब लगाए दिली तो का हो गेलक? बहुवचन। आदमी मतलब जानत ही, जनाना मतलब लेडीज। ठीक है, लेडीज। कचिया मतलब पैसा। कचिया सिराय गेलक रे मोरठिन, मतलब पैसा खत्म हो गया मेरे पास। मोर पास एको गो, मोर जगह एको कचिया नखे, कैसे आज मेला जाबो? और मेला सियाई डालक कि आज का है के रंथ मेला है के। तो रौरे ले एगो क्वेश्चन देवत हूँ कि रंथ मेला में कौन भगवान कर पूजा करल जाएला? ई क्लास देखब से हुआ अगर ई हमर जे क्वेश्चन के रौरे सुने पारत ही तो ई जवाब के जरूर लिखब कि रंथ मेला में कौन भगवान के पूजा करल जाएला। और साथ में और भी अगर रावरे पास जानकारी हुई तो रावरे ई भी बताब कि रंथ मेला कब मनाल जाएला। ठीक है। इतना आप रावरे मन अगर मैसेज कर देब तब हम जानब कि रावरे एक नंबर के पढ़ाकू छुआ है की नहीं, तो एकदम टाइम पास करत ही खाली रील्स में, ई हमरे बुझ जाओ। देखू, क्वेश्चन नंबर कहे का आदत हो जाए। अब अगला तरीका है जेकर से हम संज्ञा बनाए सकीला। ठीक है। सब आदमी वाला देख लेली कि सब डाल के कैसे बनाल जाएला। उकर अलावा हमिन खटिया, सब खटिया, पटिया, सब पटिया, लेदरा, सब लेदरा, इस तरह से बनाए सकीला। अब आगे देखू। ठीक है। संज्ञा के पहले संख्यावाचक विशेषण कर प्रयोग करल जाएला और बहुवचन बनाल जाएला। जैसे अब संख्यावाचक विशेषण डाल के डायरेक्ट बनाए ले। यहाँ है चाइरो भाई, गिनती से सीधे भाई के बहुवचन बनाए के तो भाइयों नहीं लिख के का लिख दिल? चाइरो भाई। सातो बहिन, ई भी बहुवचन हो गेलक। बहुत ज़्यादा भाई के यहाँ पर बोध होत है, सात बहिन के यहाँ बोध होत है, एक से बगरा के बोध होत है, लेकिन यहाँ संख्यावाचक विशेषण लगाए दे। चाइरो क्या है? संख्यावाचक विशेषण। सातों क्या है? संख्यावाचक विशेषण लगाए के भी हम बहुवचन बनाए सकीला। ठीक है। ये सब रौरे के याद करे पड़ी। ठीक है। कोई दिक्कत नहीं बुझाते कि बुझाते हैं? अब आगे हम देखब संख्यावाचक माने दसों भाई आल। इस तरह से माने भाइयों मनाला, ऐसा नहीं कह के हम दसों भाई आल, इस तरह से हम कह सकीला। और एक जो विशेष जानकारी है जे रौरे के हम बताए जाए चाहे बताए के चाहिला, जैसे शहर तरिया ठाव में चाहे चट्टी बटे ने कहों कहों मन कर ठाव में इन लगाए के बहुवचन बनाए जाएला। मन नहीं लगाए के का करे ना, इन जोड़ देवे ना, इन, ई वाला इन लगाए के का है बहुवचन बनाए जाएला। जैसे हम एक वचन है के इकर में का करें? हमरीन, हमरीन, ई बहुवचन है। इस शहरी क्षेत्र में इस तरह के बोलन से ले। तोय, जैसे तोय का होलक? एक वचन होलक, इकर में तोहरीन जोड़ देबै। तोहरिन, इस तरह के भी भाषा बोलें, ठीक है। से ले राउरे के बता देती कि बहुत जगह मन के जगह में इन लगाए के भी बहुवचन बनाल जाएला, ठीक है। बस यही रहे राउरे के वचन और इकर में तो कुछ खास नखे, हिंदी लखे ही है, थोड़ा सा फर्क रहेला। एक बार पढ़ब तो राउरे के पूरा कंठस्थ याद हो जाए। कल हम फिर देखब विशेषण या कुछो क्रिया विशेषण, बुझावल उझावल मुहावरा सब देखे वाला है एक एक करके। जितना भी राउरे का सिलेबस में देवल है, राउरे के बस का करे के उराव से ट्यूटोरियल से जुड़ल रहे के। और तनी सन भी पसंद लागे और लागे के राउरे के लागेल कि सर मेहनत करत हैं, तो तनी सन लाइक कर देवे के, सब्सक्राइब कर देवे के और अपन छोट भाई बहन उमन के शेयर कर देवे के। बस इतना काम करे के और बाकी रोज राउरे मन ले क्लास आते रही। तो आज के बस इतना सही। Thank you, धन्यवाद।